તો ગુજરાત કોંગ્રેસ પ્રભારી રાજીવ સાધવ ગુજરાત પર પહોંચી ચૂક્યા છે રાજવ સાધવ ગુજરાત પહોંચી ચૂક્યા છે એક તરફ જે પ્રમાણે કોંગ્રેસમાં સિનિયર નેતાઓ નારાજ જોવા મળ્યા હતા અને તેમની નારાજગી બાદ હાઈકમાન્ડ સાથે પણ મુલાકાતો થઈ હતી તો અમિત ચાવડાને પણ દિલ્હી બોલાવવામાં આવ્યા હતા ત્યારે આ સમગ્ર ઘટનાક્રમ બાદ રાજીવ સાતવ ગુજરાતના પ્રવાસે આવ્યા છે અહીંયા તેઓ ખાસ કરીને જે નારાજ નેતાઓ છે તેમની સાથે મુલાકાત કરશે તો લોકસભાની ચૂંટણીને લઈને પણ બેઠકો કરવામાં આવશે સાથે જ કોંગ્રેસ દ્વારા જે એક યાત્રા રાજ્યવ્યાપી યાત્રાનું આયોજન કરવામાં આવવાનું છે તેના વિશે પણ ચર્ચા વિચારણા કરશે આગામી લોકસભા ચૂંટણીના પ્રચારને લઈ શું રણનીતિ રહેશે તે પણ ચર્ચા કરશે दस दिन पहले हमने जो मीटिंग ली थी उसमें बूथ पर किस प्रकार से संगठन बनाना है ये चर्चा हमारी चल रही थी और उसका रिव्यू आज के मीटिंग में हम लेने के लिए जा रहे हैं कि किस प्रकार से कौन से कौन से बूथ पर क्या कैसे काम होना चाहिए इसके बारे में हम चर्चा आज की मीटिंग में करेंगे मैं राज्य के मुख्यमंत्री रूपानी जी का धन्यवाद देना चाहूंगा कि पिछले दस पंद्रह दिन से वो सच बोल रहे हैं उन्होंने रेवेन्यू के भ्रष्टाचार के बारे में बीच में बात की थी चार पांच दिन पहले पुलिस के भ्रष्टाचार की बात की है तो पिछले 22 तेईस साल से गुजरात में भ्रष्टाचार की जो सरकार चल रही है वो सरकार के बारे में खुद मुख्यमंत्री ने बोला है और इससे स्पष्ट होता है कि गुजरात की जनता जो परेशान है महंगाई से परेशान है युवा बेरोजगारी से परेशान है खेडूत न कर्जा माफी मिल रही है न उपज को अच्छा दाम मिल रहा है इससे परेशान है और उससे स्पष्ट दिखता है कि लोगों में आने वाले समय में जो विधानसभा में बदलाव दिख रहा था उसका कहीं ना कहीं अगला चैप्टर लोकसभा में दिखेगा और 26 के 26 लोकसभा पर हमारा फोकस है और उसी दिशा में हम जा रहे हैं दो तो तीन दिन पहले प्रदेश प्रमुख भी दिल्ली में आए थे और कई सारे नेताओं की उनकी भी बातचीत हुई थी और मुझे लगता है कि जो ऊर्जा कांग्रेस में गुजरात में दिख रही है निश्चित रूप से देश में चौंकाने वाले नतीजे कांग्रेस के लिए गुजरात से आएंगे गुजरात की छब्बीस सीटों में से टारगेट कांग्रेस का छब्बीस सीटों का टारगेट और नाराजगी की बात आपने की है तो नाराजगी कांग्रेस के सीनियर लीडरों में भी नाराजगी कोई मीटिंग नाराजगी जो है वो नाराजगी आपको मैं फिर से बताना चाहूंगा कि थोड़ा सा मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री की नाराजगी के बारे में थोड़ा आपको देखना पड़ेगा बीजेपी के धारासभ्य बीजेपी के एमएलए बीजेपी के कार्यकर्ताओं में जो नाराजगी है उसकी सीमा उसकी सीमा का कोई अंत नहीं है और वो नाराजगी आने वाले समय में लोगों के अंदर भी दिखेगी और वोट में भी परिवर्तन होगा सर लोकसभा का चुनाव जल्दी आएगा तो क्या कांग्रेस तैयार उसके लिए छब्बीस सीटें के लिए हम तैयारी कर रहे हैं और छब्बीस सीटें जीतने की दिशा में हम काम शुरू है राजीव साधव गुजरात के प्रभारी पद से हटना चाहते हैं दो के बाद थैंक यूक यू કે આગામી લોકસભા ચૂંટણીને લઈ તેઓ ગુજરાતના પ્રવાસે છે અને સાથે જ લોકસભા ચૂંટણીમાં તમામ છવ્વીસ બેઠક પર કોંગ્રેસની જીતનો પણ દાવો કરવામાં આવ્યો છે આપણે જણાવી દઈએ કે કોંગ્રેસ પ્રભારી રાજીવ સાતવ ગુજરાતના પ્રવાસી છે ત્યારે તેઓ આજે બેઠક કરશે તમામ કાર્યકર્તાઓ સાથે નેતાઓ સાથે સિનિયર નેતાઓની નારાજગીને લઈને પણ ચર્ચાઓ થઈ શકે છે તો સાથોસાથ લોકસભા ચૂંટણીને લઈ પ્રચારની રણનીતિઓ વિશે પણ ચર્ચા કરવામાં આવશે અને આગામી કોંગ્રેસની રણનીતિ શું રહેશે તેના વિશે પણ ચર્ચા વિચારણા કરવામાં આવશે તો સાથે તમામ છવ્વીસ બેઠક પર કોંગ્રેસની જીતનો દાવો કરવામાં આવ્યો છે